हेलो। का फोन कइले बाड़ू? हमार जिंदगी नरक कई के आपन जौन बा सरदर्द हमरे कपारे भेज के अपने निक से बाड़ू सासू जी। दिन भर त बेटी से बतिया बतिया मरलू, हमार घर जौन बा खंडहर बना देहलू। का फोन कइलू हो बताव, सुनी तुहार। अबहिन आपन जंजाल हमरे घरे भेज के शांति नाय मिलल बा। केतना खंडहर खोदवावल चाहताड़ू? अरे सरवा जेसीबी नाय खोदी पाई हो, जेसीबी नाय खोदी पाई। उससे भी बड़हन गड्ढा खोदले बा तोहार बेटी हमरे घर में आके। का चाहती अड़ू अब? अरे अब्बो से त दोनों हाथ जोड़तानी, अब्बो से त हमार घर पटे दो, मत ही परेशान करो। का हल्ला कइले बाड़ो? का हल्ला कइले बाड़ो हो? का हम तहार घर खंडहर करले बानी? आपन कमी थोड़े देखबो, कमी हमरे लौकी। हमार कमी तुके ढेर लौकी, हमरे नैहरे पहुंचावे करती न। आपन कमी ओनाई देखताड़ो, दिन भर घूमताड़ो, दू पैसा कमा के नाई आवताड़ो, हमारे में कमी खोजबो। ढेर टकर टकर बतियावा नाई बुझलियो। हट, अबहिन बतियावे कहती अड़ू। 4 दिन से अपने कुर्ता में बटन लगावे कहले बानी, एको बार लगौलू हो? ओके समझलू हो? खाली चाहती अड़ू रुपया कमा के ले आके तूके दे दई, या तो जौन बा ले दे के गठिया के नैहर जा, माई दादा के सुख दो। हमार जौन बा एको हमारे विषय में सोचती अड़ू। कुर्ता में बटन लगावे के कहले बानी, बटन नहीं लगौलू। सारा दिन अपने माई से जौन बा हुआ फोने पर पंचायती रचेलू। का पंचायत बटे करेलू? कौन हमरे घरे नून तेल घटल बाटे उहे नून तेल बतावेलू अपने माई के। कौन नून तेल ले हमरे घर पहुँचावती अड़ी तोहरे फोने पर? सारा दिन इहन करती अड़ू, एको बतिया सुनती अड़ू तू। तुहार त धियान वो मोबाइले में रहता। घरवा का होता, का जरता, का बरता, वहू पर तुहार ध्यान बा। हमार बाप बा घर में, ओके खाना बना के समय से खियावे के चाही, करे के चाही। तू के यही करती न ले आइल बनी? का करे के लिए आइल बनी? नहीं हमार कमाई ढो ढो ले जा नहीं हरे ऐस करबू ओकरे करती ले आइल बनी। ए सुनो, ढेर पैसा वाला बना, ढेर पैसा वाला बना, ढेर कमा के देता। अरे ये तो है बाते के बात। तुहार बाप जौन बा बूढ़ भइल, ओकर जीभ 5 हाथ का भइल रहता हमेशा। दिन भर चावल दाल रोटी सब्जी बन जाता त खाए के दिया त कहता थे कि जौन बा इहे चावल दाल रोटी सब्जी रोज रोज खाई, रोज रोज खाई। अरे बदल बदल के खाना चाही, उनके रोज बरहो व्यंजन चाही। अरे उनका बूढ़ी रात उनके खियावत केतना बरहो व्यंजन हम उनके खियाई। बड़ा खिवैया भइल बा अपने दादा के, खियावतो नहीं, काहे ना बना खियावताओ। हमें बस कराइला उनका रोज बरहो व्यंजन खियावल, खियावे अपन। सुन लो भाई लोगन, ये हमरे बाप के बरहो व्यंजन नहीं खियइया तो ये हमरे घरे का करे के आइल बाड़ी? काहे करती ले आइल बनी? यही करती ले आइल बनी हमरे बाप मातारी का सेवा करिया, हमार घर दुआर देखी हैं बनल बिगड़ल। हाँ तो ई जौन बा बरहो व्यंजन नहीं खइया, खाली दिन भर अपने माई से चमर पंचायत करिए हैं। इनका माई नून केतना डरलू, तेल केतना डरलू, ए बहनी लड़लू कि ना लड़लू, 4 पैसा कमा के ले देहलक नहीं देहलक, यही का खोज खबर लेबू तू खाली। हमार बाप जौन बा घरे बैठल खाना ना खाई तो ओकर हम ध्यान नहीं देबो? रोज तू से ऊपर हम व्यंजन मांगताटे। अरे बारिश का मौसम बा ये समय, तो कुछ पकौड़ी छनौड़ी अगर कह दिहले तो बनाइबू, नहीं तो के बनाई? ये बाबू, हमारे करतीन तू न लड़ो। काहे लड़बो हमारे करतीन? अरे हम 4 दिन का मेहमान बानी, मर बिला जब हमहू कवन मारे रहे दो। तू हम दोनों परानी खुश रहलवन, हमके उहे चाही जल्ला। हमारे करतीन लड़ाई कइले कोनो जरूरत नहीं भैया बाबू, रहे दो लड़े करतीन। अरे हम 2 दिन उपास कर लेबो, बता दे हली ना कि बरो व्यंजन नहीं बनाई, रहे द का करे बाटे। उनहु के जौन बा भौजैया होइया कुले बापा के बरो व्यंजन नहीं खियावत होइया सहो। त भाई उहे देखली आटिन त हमके कैसे खियाइया बरो व्यंजन। अब आज के बाद हम नहीं कुछ कहो, तू चिंता ना करो। नहीं बाबूजी ऐसे कैसे होई?
वो इतना अपने मन कर रही हैं, तू के समय से बना दी है नहीं, ये तो उनके करे परी उनके, चाहे जौने हाल में करे परी। बिहान इनके बापे के हम बोलाओ तनी, तू चिंता ना करो। भाई लोग, अगर हमार वीडियो अच्छा लगे तो हमारे वीडियो के लाइक और चैनल के सब्सक्राइब जरूर से जरूर कर जाई, और हो घंटिया दबा देवल जाई, जोने से जब जब हम वीडियो डाली तो हमारे वीडियो का नोटिफिकेशन आप तक पहुँचे और आप नया नया वीडियो देखल जा। जय हिंद, जय भारत।